देखा तरनु के ही एकर खाली सुंदरता बा। हां ई त परोरा हो, ई देखे के चीज बा, नैन से देख सकेला, बाकी गुण का बात नहीं सुना। आए रोपेला तो ब्यास आया, रूप के लेल त काहे पर गईल सुंदरी के फेर में, त काहे पर गईल सुंदरी के फेर में, तमुख से सीताराम बोलना सुंदरी के फेर में, सीताराम बोलना सवेरे। सवेर पहर के समय सब इधर घूम जाए सवेर पहर के मेरे टाइम भैया चल के पोहनी करा दी, अच्छा रही। सब तो वही लूट के चल गई, कम से कम अपनों पर ध्यान दो। एक बार घूम जाए का करो। जब हमर शुरू भइल त हल्ला आई डाल वाला के गाड़ी खिंचा जाता है। अरे पैसा नहीं है, होने दीजिए और का नाम में भाई चाचा जी। अरे और कितनो दाढ़ी बना ली, चाहे बढ़ा के साधु काहे ना हो जाए। साधु की साधु मगर आत्मा शुद्ध न रही नो तो कुछ ना हो सकेला। मन चंगा तो कठौती में गंगा, केकरा खातिर? संत शिरोमणि दास जी खातिर। और रविदास जी। ए बाबू ऐसे कहे के बा, चाहे कितनो बढ़ा लो दाढ़ी, चंदन कैला से बढ़ना। शंकर भाई क्या है बच्चे? हनो काहे पर गईल सुंदरी के फेर में, काहे पर गईल सुंदरी के फेर में, सीताराम सजिंदू आगे